बउआ हमने पढ़ा लिखा रही है बाल बच्चा के आए गरीब दुखिया भीख दुख मांग के वो हमने बाल बच्चा के एको रोजगार नहीं बहुत तो योजना निकाले हैं। तो कहने हमने बाल बच्चा के एगो कुछ नहीं, ऐसे पढ़ लिख ऐसे ही होल चलो कमाए ले रोजा में करो है कमा है खा है कने भरल के दे है नौकरी आए उजल के दे है नौकरी बड़के बड़के दम हमने गरीब के देखे वाला है देवे वाला है। पैसा ले जाए होते होते आए बिजली का पैसा लगता है। हाँ नहीं तो फ्री ले जा है दे है तब तब उतना उतना हम बेटा भतार कमे ने वहाँ हार जतो है। तो बिजली बिल भरिएगा ना, बिजली आप जलाइएगा। हाँ उतना एगो पंखा चलता बिजली चलता है उतना उतना पैसा हो जीते। पानी पियासल हमेशा मर रहा है। क्यों मर रहे हैं? तब चलो हमेशा घर में एक ठो पानी नहीं गिर। कैसे में न मरे नाक पर बैठवा चुबे करो है आ जखने चुबे लगन बउआ तब वो गेनरा ओढ़ के सोते तब गेनरा ओते जाए। कुछो नहीं दे रहे, कुछो नहीं, कुछ नहीं दिए हैं। खाली बूढ़ा पेंशन मिलो है। पेंशन मिलता है? हाँ मिलो है। कितना देते हैं? 400 रुपये का महीना दे। तो देखिए अभी हम लोग यहाँ नवादा जिला में उपस्थित हैं। लोकसभा चुनाव होने वाला है 2024 में। यहाँ पे अभी इस वक्त हम मौजूद हैं गांव के बिशहरीगंज में। तो अभी कुछ महिलाएं यहाँ पे बैठी हुई थी, सरकार के बारे में कुछ बातचीत कर रही थी, तो हमने उनका आवाज़ सुना तो आए उनसे बातचीत किए, तो पूछे उनसे कि किस लिए आप इतने गुस्से में हैं। तो चलिए उनसे बातचीत करते हैं और बात करते हैं कि आखिर उनका गुस्सा क्यों है, इतना इतना क्यों सरकार पे भड़क गई है। क्या हुआ चाची, क्यों इतना गुस्सा में है? क्यों इतना गुस्सा में है दादी? कच्ची गुस्सा में रहिए बेटा, हम तो मरो है रहिए की करियो। क्यों मर रहे हैं? तो कैसे में न मरे, नाक पर बैठवा चुबे करो है आ जखने चुबे लगन बउआ तब वो गेनरा ओढ़ के सोते तब गेनरा ओते जाए, गेनरा ओते जाए। मोदी सरकार कुछ नहीं दे रहे हैं योजना? कुछो नहीं दे रहे, कुछो नहीं, कुछ नहीं दिए हैं। खाली बूढ़ा पेंशन मिलो है। पेंशन मिलता है? हाँ मिलो है। कितना देते हैं? 400 रुपये का महीना दे तो 20 रुपया काटिए। 20 रुपया कौन चीज का काटते हैं? बैंक में काटो या? अच्छा बैंक में कटता है। और आवास आवास के लिए कुछ नहीं भी किया? कुछ कुछ नहीं, आवास तब कुछ नहीं। तो फिर कहाँ रह रहे हैं अभी? तब ये घर में मड़कुआ रहिए या कहाँ रहिए? मड़कुआ तो कोई घर नहीं है लिखा पढ़ा। तो देखिए और दादी यहाँ बैठी है, इनसे पूछते हैं क्या हुआ चाची? लोढ़ेला गोड़ा टूटल हो जा नहीं मिल रहा बूढ़ा पेंशन। बुढ़िया आपको पेंशन नहीं मिलता है? नहीं, पहले मिललो हल आ परे साल आसिर से हमरा नहीं मिल रहा, 3 आसिन हो जीतो। मतलब पर साल से ही नहीं मिल रहा है? हाँ नहीं मिल रहा है। बुढ़वा दुख खाता है बेटी, एगो बुढ़वा कल एगो हमार हल। तब बुढ़वा मार गए, बुढ़वा मर गए तो हमें अपन उठाबो हलिए आ जे कोई बुढ़वा पर पैसवा तोर जाओ जे को। अब वोट किसको दीजिएगा? आ बेटी जकरा पर कबो देवे ओकरा पर देवे। जकरा पे मतलब मोदी सरकार को चाह रहे हैं कि 2024 में फिर से प्रधानमंत्री बनाए? मोदी सरकार हतखिन तो ओकरे बनत है। मोदी सरकार को आप चाह रहे हैं? अच्छा कुछ किया है आप लोग के लिए? ककर ककर बने तो हम सब जे बतैतो वार्ड कमीशन वहन करबो। तो यहाँ के वार्ड कौन है? यहाँ के वार्ड हाँ? वो देखो दाता खिसोड़ रहा। यहाँ के वार्ड का क्या नाम है? के वार्ड के नाम है? कौन नाम है? नीलम देवी। यहाँ के वार्ड का नाम नीलम देवी है। वो कुछ नहीं करती है आप लोग के पास आके, आप लोगों को योजना नहीं दिलवाती है? कल को है वो जरी से रोडवा बनल को है हो गलो वो है वो है वो है लाल नहीं। अच्छा खाली सिर्फ रोड बनवाती हैं? हाँ खाली रोड बनवेल को कुछ। वार्ड का काम तो रोडे बनवाना होता है ना? वो तो ना ना बूढ़े हो जाए। इधर आप बोलिए, इधर घूमिए। बटवा बटवा देवे तो नहीं देवे। इधर घूमिए, इधर घूमिए, इधर घूमिए चाची, इधर बटवा देवे करबे का? किसको दीजिएगा? किनका देवे को जिनके देवे मैंने किसी को दे दे। 2024 में प्रधानमंत्री किसको बनाइएगा, मोदी सरकार को कि नीतीश कुमार को? उतना हमरा बुद्धि ना है को बोले के। तो किसी को वोट दे दीजिएगा? जिनका मना उनका दिए। तो कुछ योजना मिला है मोदी सरकार से? कुछ न हमरा मिलो अभी तक कुछ नहीं। देखो कॉलोनी मिलता तो बने नहीं, कॉलोनी उलनी कुछ मिल पाई। चलिए अभी और इधर और यहाँ पे दादी लोग चाची लोग यहाँ, इन लोग से पूछते हैं क्या हुआ चाची, क्यों इतना गुस्सा में? गुस्सा में नहीं रहे, महंगा सब कुछ दे है, फ्री में देवे न करो है, सस्ता में बिजली पर पैसा ले जाए होते होते आए। बिजली का पैसा लगता है? हाँ नहीं तो फ्री ले जा है दे है तब उतना तना हम बेटा भतार कमे ने वहाँ हार जतो है। तो बिजली बिल भरिएगा ना, बिजली आप जलाइएगा। हाँ उतना एगो पंखा चलता बिजली चलता उतना तना पैसा हो जीते। एगो पंखा एगो बॉल चलाइएगा तो उतने बिजली आएगा, 15,000 थोड़ी कहल देवे तो कहल देवे भोटवा। के बॉल ने जरो है आय एगो दूगो है रूम तो दूगो बॉल आ एगो पंखा आय तो उतनी में 9,000 15,000 कैसे यूनिट है तो कैसे तो हमनी नहीं जानो ये बउआ, पढ़ल लिखल नहीं है। जो सांसद होगा उससे पूछे नहीं तो उ सब से पूछते तो नहीं आबो देखे ला, ऊपर से आबो कि के आबो को कहाँ का आबो को नहीं को हम पता है को हमनी के गरीब आदमी के। अभी किसको सरकार बनाइएगा 2024 में, किसको वोट दे रहे हैं? केकरा दियो हमेशा हम गरीब बूढ़वा बुढ़िया ककरा देवो नहीं देवो अभी की पता। मोदी को फिर से प्रधानमंत्री बनाना है कि नीतीश कुमार को? अब किनको देवे करवे, किनको नहीं, एगो सोचे होंगे ना मन में कि इसको फिर से बनाना है। पानी पियासल हमेशा मर रहा है। क्यों मर रहे हैं? तब चलो हमेशा घर में एक ठो पानी नहीं। मोदी सरकार सर से देख रहा है तो मोदी सरकार पैर टूटेगा थोड़ी ना देंगे पैसा। कोई नहीं देख रहा है सर से, कोई नहीं देख रहा है। अरे आवास शौचालय बनाने के लिए तो पैसा दिए थे ना मोदी सरकार। आए बउआ हमने पढ़ा लिखा रही है बाल बच्चा के, आए गरीब दुखिया भीख दुख मांग के वह हमने बाल बच्चा के को रोजगार नहीं। बहुत तो योजना निकाले हैं तो कहने हमने बाल बच्चा के एगो कुछ नहीं, ऐसे पढ़ लिख ऐसे ही होल चलो कमा ले रोजा में करो है कमा है खा है कने भरल के दे है नौकरी आए उजल के दे है नौकरी बड़के बड़के दम हमने गरीब के देखे वाला है देवे वाला है आए वह सूद मूर कर करके मनी पढ़ा लिखा रही है गरीब आदमी तो वह हमनी के कुछ के व्यवस्था नहीं है। वैसे कर करके वह ले आइए। तो अभी वोट दे रहे हैं कि नहीं? तब वोटवा बढ़िया अइते तब न बउआ, अभी वोटवा बढ़िया अइले से देबे वोटवा भी। समयवा तो तबे न आइबो, समयवा पर जे तखने समयवा तो तखने आइबो। गरीब तो यो बूढ़ा बूढ़ी यो तमन की ज्यादा नौकरी क्या करे बाबा ना कुर्मी के आए कि छोटका जातिया के। हाँ आओ नहीं बाभन का नौकरी कहाँ है? छोटे एसटी एससी वाले को तो नौकरी है, रोजगार दे खा है आ कुर्मिया ना चाची गलत नहीं, बाभन को नौकरी नहीं। बात की बारे यादव जी और कुर्मी को तो नौकरी है। जो सब बाभन कौन घर में नहीं बाभन नहीं नौकरी है सब घर में है, गरीब का केकरा पूछो। हमनी रविदास ये न रविदास के गाँव में कौन कौन जात का लोग है? अरे आवास शौचालय बनाने के लिए तो पैसा दिए थे ना मोदी सरकार। आए बउआ हमने पढ़ा लिखा रही है बाल बच्चा के, आए गरीब दुखिया भीख दुख मांग के वह हमने बाल बच्चा के को रोजगार नहीं। बहुत तो योजना निकाले हैं तो कहने हमने बाल बच्चा के एगो कुछ नहीं, ऐसे पढ़ लिख ऐसे ही होल चलो कमा ले रोजा में करो है कमा है खा है कने भरल के दे है नौकरी आए उजल के दे है नौकरी बड़के बड़के दम हमनी गरीब के देखे वाला है देवे वाला है आए वह सूद मूर कर करके मनी पढ़ा लिखा रही है गरीब आदमी तो वह हमनी के कुछ के व्यवस्था नहीं है। वैसे कर करके वह ले आइए। तो अभी वोट दे रहे हैं कि नहीं? तब वोटवा बढ़िया अइते तब न बउआ, अभी वोटवा बढ़िया अइले से देबे वोटवा भी। समयवा तो तबे न आइबो, समयवा पर जे तखने समयवा तो तखने आइबो। गरीब तो यो बूढ़ा बूढ़ी यो तमन की ज्यादा नौकरी क्या करे बाबा ना कुर्मी के आए कि छोटका जातिया के। हाँ आओ नहीं बाभन का नौकरी कहाँ है? छोटे एसटी एससी वाले को तो नौकरी है, रोजगार दे खा है आ कुर्मिया ना चाची गलत नहीं, बाभन को नौकरी नहीं। बात की बारे यादव जी और कुर्मी को तो नौकरी है। जो सब बाभन कौन घर में नहीं बाभन नहीं नौकरी है सब घर में है, गरीब का केकरा पूछो। हमनी रविदास ये न रविदास के गाँव में कौन कौन जात का लोग है? यहाँ यहाँ तो बहुत जात है। कौन कौन? तब यहाँ है मियाँ है और तोहरा कुर्मी है, चमार है, मुसहर है, कहार है, धोबी है, नौआ है, बरही है, सब जात है यहाँ, पासी है, पसमान है। तो मुस्लिम के लिए तो काम किए हैं नीतीश कुमार। तो मुस्लिम क्या कल के तो मुस्लिमक ने तो आप लोग के लिए कोई काम नहीं किए? कोई नहीं, कोई नहीं आई कर चलो न भाई है घर में हमको आई झोपड़वा भी है। तो शौचालय बनाने के लिए तो पैसा दिए थे, कितना योजना निकाली? हमने के एक आवास के लिए पैसा दिए थे, हमने के एक पैसा नहीं। क्यों आप लोग को पैसा नहीं मिला? मिलबे के लिए तो कुछ कहियो बुआ, न कॉलोनी मिललो न पैसा मिललो, कुछ नहीं हमनी के। ओहो खा जाए, ओहो नहीं। हमनी के कुछ नहीं 2 मिललो। बीघा 3 बीघा तो कने देलकै, ओहो खा जाए। तो देखिए इस बार कितने ये लोग खफा हैं सरकार से, मोदी सरकार से, नीतीश कुमार से, तेजस्वी यादव से, राहुल गांधी से। पता नहीं बोल रही है कि जिसको मन तिसको वोट दे देंगे। इन लोगों को खुद नहीं पता है कि सरकार किसकी है। आप लोग की क्या राय विचार है इसके बारे में आप लोग हमारी कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। धन्यवाद।